ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ। ਮੈਂ ਹਾਂ ਹਰਜੋਤ ਕੌਰ। ਤੁਸੀਂ ਵੇਖ ਰਹੇ ਹੋ ਨਿਰਪੱਖਪੋਸਟ.com YouTube ਚੈਨਲ। ਅਗਰ ਇਸ ਸਮੇਂ ਦੀ ਵੱਡੀ ਖਬਰ ਦੀ ਗੱਲ ਕਰੀਏ ਤਾਂ ਇਸ ਸਮੇਂ ਜੋ ਦਿੱਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਆਕਸੀਜਨ ਦੀ ਸਮੱਸਿਆ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਬਣੀ ਹੋਈ ਹੈ। ਪਿਛਲੇ 24 ਘੰਟਿਆਂ ਵਿੱਚ ਹੀ ਜੋ ਲਗਾਤਾਰ ਖਬਰਾਂ ਮਿਲ ਰਹੀਆਂ ਹਨ ਕਿ ਆਕਸੀਜਨ ਕ੍ਰਾਈਸਿਸ ਜੋ ਦਿੱਲੀ ਨੂੰ ਫੇਸ ਕਰਨਾ ਪੈ ਰਿਹਾ ਤੇ ਇਸ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਦਿੱਲੀ ਦੇ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਅਰਵਿੰਦ ਕੇਜਰੀਵਾਲ ਨੇ ਜੋ ਹੁਣ ਸਟੇਟਸ ਦੇ ਨਾਲ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਦੀ ਵੀਡੀਓ ਕਾਨਫਰੰਸਿੰਗ ਹੋਈ, ਜੋ ਵੀਡੀਓ ਕਾਨਫਰੰਸਿੰਗ ਦੇ ਜ਼ਰੀਏ ਮੀਟਿੰਗ ਹੋਈ ਹੈ, उसदे विच अरविंद केजरीवाल ने जरूर ये गल्लां ये जो खदशा जताया है कि बहुत ही ज़्यादा क्राइसिस है दिल्ली इस टाइम। दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल ने साफ तौर पर कहा कि मैनू बार बार दिल्ली के कई हॉस्पिटल्स विचों फोन आ रहे हैं, किते सिर्फ 1 घंटे की ऑक्सीजन बाकी बची है, किते सिर्फ 2 घंटे की ऑक्सीजन बाकी बची हुई है। सो दिल्ली के विच जिवें कि लगातार केसेस भी बहुत ज़्यादा आ रहे हैं, तो उस तो बाद हुण जो है एक पासे तो कोरोना के केस बहुत ज़्यादा बढ़ रहे हैं, तो नाल दी नाल दूसरे पासे जो ऑक्सीजन की कमी नूं लैके भी एक चिंता बहुत वड्डी बनी हुई है। तुहानूं दस दईए कि साफ तौर पर दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल ने वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिए प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने साफ तौर पर अपील की है कि जरूर इस चीज़ को लैके कुछ ना कुछ किया जाए। तो अंदाज़ ये कि सर गंगाराम हॉस्पिटल है जोड़ा उत्थे सिर्फ 5 घंटे का स्टॉक हो भी जो तक असी खबर पढ़ी उदों तक की गल है कि हुण ताज़ा हालात किवें दे ने उसनूं लैके चिंता जरूर बनी हुई है। तो मुख्य मंत्री अरविंद केजरीवाल ने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी नूं यह भी अपील की कि इस सारी चिंता नूं लैके जो है एक नैशनल प्लान बनाया जाए, जिस दे विच केंद्र सरकार ते राज्य सरकारां मिल के जो है काम करन, ताकि जिथे ज़्यादा जरूरी है, जिथे बहुत ज़्यादा केसेस बढ़ रहे हैं, जो ऑक्सीजन दी जो ऑलरेडी स्टॉक है जिन्हें स्टेट विच बहुत ही घट है, मतलब खत्म होने ही बराबर है, उन्होंने प्रैफरेंस दे के जो है पहला उत्थे प्रायोरिटी बेस से जो है ऑक्सीजन का स्टॉक भेजा जाए। तो अंदाजे इस नाल ही अरविंद केजरीवाल ने भी गल कही कि ऑक्सीजन प्लांट्स नूं आर्मी के जरिए जो है केंद्र सरकार वालों टेक ओवर किया जाए। तो नाल दी नाल उन्होंने कहा है कि जिथों भी कहीं जिथों ऑक्सीजन के ट्रक्स वगैरह डिलीवरी के लिए दिल्ली नूं आ भी रहे हैं, तो रस्ते में जिहड़ियां स्टेट्स है उत्थों जरूर रोकया जा रहा है, कुछ ना कुछ अड़चन आ जाती है कि जो चले हुए ट्रक ने दिल्ली तक नहीं पहुँच पा रहे। इस नाल ही तुहानूं दस दईए कि दिल्ली विच तकरीबन 700 टन ऑक्सीजन की जरूरत है। जी हाँ, दिल्ली दे विच इस समय 700 टन ऑक्सीजन की जरूरत है, पर जो केंद्र सरकार वालों जो है 480 टन तक की उन्होंने दी गई है मंजूरी, तो 24 घंटिया 350 टन दिल्ली पहुंची है। तो इस नाल ही उन्होंने कहा कि जी उत्थे पहुंचनी है ऑक्सीजन का स्टॉक पहुंचना वो भी किते ना किते स्टेट्स दे विच जरूर किते रुकिया होया है, कुछ कार्रवाइयां दे लई या कुछ जांच पड़ताल दे लई उन्होंने रोकया जा रहा है। सो इस दे लई भी मुख मंत्री अरविंद केजरीवाल ने गल कही है कि जिहड़े ऑक्सीजन वाले ट्रक्स आ रहे हैं इन्होंने प्रायोरिटी ते बिना किसी रोक तो स्टेट्स दे विचों लंघा के जो है जल्दी तो जल्दी दिल्ली दे विच पहुंचाया जाए। दूसरे पासे अगर गल करिए उन्होंने यह भी गल कही कि जिवें कि वैस्ट बंगाल ते उड़ीसा दे विच जो है फैक्ट्रीज ने जिथे कि ऑक्सीजन बनाई जाती है, सो उत्थों उन्होंने कहा है कि कोई ऑक्सीजन एक्सप्रैस भी रेल लाइन शुरू करके जो है इसका समाधान कढ़िया जा सकता है कि जो जल्दी के नाल ऑक्सीजन का स्टॉक जो है दिल्ली तक भी पहुँच सके। तो दूसरे पासे अगर कोविड वैक्सीन की गल करिए तो जिवें कि असी सारे जानते कि 1 मई तो जो है केंद्र सरकार वालों गल कह दी गई है कि राज्य सरकारां जो है सीधे तौर पर खुद खरीद सकणगियां, फैक्ट्रीज जो बनाणगियां कंपनीज वैक्सीन उन्होंने तो 1 मई तो बाद जो है खुद खरीद सकणगियां। लेकिन इत्थे भी अरविंद केजरीवाल ने पॉइंट क्लीयर जरूर किया है कि जो वैक्सीन बनाने वाली हैं कुछ कंपनीज ने उन्होंने केंद्र नूं जो है 150 रुपये रेट दिता है, तो उत्थे ही राज्य सरकारां नूं 400 रुपये, मतलब जिहड़ी वैक्सीन केंद्र 150 रुपये विच खरीद सकेगी तो राज्य सरकारां जो है 400 रुपये उन्होंने पे करना पेगा उस वैक्सीन के लिए। तो इस वितकरे नूं लैके भी इस वीडियो कॉन्फ्रेंसिंग दे विच जो है अरविंद केजरीवाल ने सवाल जरूर चुक्या कि ये गल क्यों, उन्होंने भी गल कही कि एक देश ते एक कीमत वैक्सीन की क्यों नहीं रखी गई है। तो यह भी उन्होंने कहा कि एक ही कीमत रखी जाए ताकि ज़्यादा तो ज़्यादा जो है सारे वैक्सीन खरीद के वैक्सीनेशन का काम ज़्यादा किया जा सके। तो अंदाजिए कि 24 घंटिया देश विच 32,000 जो है नवे मामले जरूर आए ने, तो यह वाकई चिंता का कारण जरूर बन जाता है। तो नाल दी नाल इत्थे एक तुहानूं अपडेट दे दईए कि 23 मोबाइल ऑक्सीजन प्लांट जो है एयरलिफ्ट किए जाएंगे जर्मनी तो। सो हैल्प ली जा रही है, बाहरले मुल्कों तो भी मदद लैने की कोशिश पूरी की जा रही है। तो तुहानूं होर डाटा दे दी कि अगर असीं गल कर रहे हैं दिल्ली की कि दिल्ली दे विच हालात किन्ने ज़्यादा नाजुक बने हुए हैं कोरोना नूं लैके, और दूसरी जिहड़ा ऑक्सीजन क्राइसिस आ गया उसनूं लैके कि देश की राजधानी दिल्ली विच कोरोना वायरस के फैलन कारण जो स्थिति बहुत ज़्यादा
ਭਿਆਨਕ ਜ਼ਰੂਰ ਬਣਦੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ, ਜੋ ਕਿ ਜੋ ਅੰਕੜੇ ਆਪ ਸਾਨੂੰ ਵੀ ਮਿਲ ਪਾ ਰਹੇ, ਤੁਸੀਂ ਖੁਦ ਵੀ ਜੋ ਹੈ ਜ਼ਰੂਰ ਇਹਨਾਂ ਚੀਜ਼ਾਂ ਨੂੰ ਵੇਖ ਰਹੇ ਹੋਣੇ। ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸ ਦਈਏ ਕਿ ਸਰ ਗੰਗਾ ਰਾਮ ਹਸਪਤਾਲ ਨਾਲ ਸੰਬੰਧਿਤ ਤੁਹਾਨੂੰ ਖਬਰ ਦੱਸੀ ਹੈ, ਪਿਛਲੇ 24 ਘੰਟਿਆਂ ਵਿੱਚ ਇੱਥੇ 25 ਮਰੀਜ਼ਾਂ ਦੀ ਮੌਤ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ। ਦੇਖੋ ਤੁਸੀਂ ਖੁਦ ਸਮਝ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਡਾਟਾ ਕਿੰਨਾ ਖਤਰਨਾਕ ਹੈ, ਅੰਕੜਾ, ਕਿ 24 ਘੰਟਿਆਂ ਵਿੱਚ 25 ਮਰੀਜ਼ਾਂ ਦੀ ਮੌਤ ਹੋ ਚੁੱਕੀ ਹੈ ਤੇ 60 ਗੰਭੀਰ ਰੂਪ ਵਿੱਚ ਬਿਮਾਰ ਹਨ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਜਾਨ ਬਹੁਤ ਹੀ ਜ਼ਿਆਦਾ ਖਤਰੇ ਵਿੱਚ ਹੈ। ਇਸ ਦੇ ਨਾਲ ਹੀ ਇਹ ਵੀ ਸਾਫ਼ ਤੌਰ ਤੇ ਆ ਰਿਹਾ ਕਿ ਉੱਥੇ ਆਕਸੀਜਨ ਦੀ ਬਹੁਤ ਹੀ ਜ਼ਿਆਦਾ ਜ਼ਰੂਰਤ ਹੈ। ਸੋ ਬਹੁਤ ਹੀ ਕੁਝ ਘੰਟਿਆਂ ਦੀ ਹੀ ਜੋ ਉੱਥੇ ਆਕਸੀਜਨ ਜੋ ਹੈ ਬਚੀ ਹੋਈ ਹੈ। ਸੋ ਇਸੇ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਜੋ ਦਿੱਲੀ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਹੈ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਚਿੰਤਾਜਨਕ ਹੈ, ਚਿੰਤਾ ਵਿੱਚ ਹੈ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦਾ ਅਰਵਿੰਦ ਕੇਜਰੀਵਾਲ ਦਾ ਸਾਫ਼ ਤੌਰ ਤੇ ਕਹਿਣਾ ਕਿ 2 ਕਰੋੜ ਪੋਪੂਲੇਸ਼ਨ ਅਗਰ ਦਿੱਲੀ ਦੀ ਤੇ ਇੰਨਾ ਕ੍ਰਾਈਸਿਸ ਆਕਸੀਜਨ ਦਾ ਹੋ ਜਾਂਦਾ, ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਅਸੀਂ ਬੇਬਸ ਫੀਲ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ। ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੇ ਸਾਫ਼ ਤੌਰ ਤੇ ਕਿਹਾ ਕਿ ਮੈਂ ਦਿੱਲੀ ਦਾ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਹਾਂ, ਇਸ ਦੇ ਬਾਵਜੂਦ ਮੈਂ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਬੇਬਸ ਫੀਲ ਕਰ ਰਿਹਾ ਕਿ ਮੈਂ ਕੁਝ ਵੀ ਨਹੀਂ ਕਰ ਪਾ ਰਿਹਾ ਦਿੱਲੀ ਦੀ ਜਨਤਾ ਦੇ ਲਈ। ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸ ਦਈਏ ਕਿ ਕੁਝ ਦਿਨ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਗੰਗਾ ਰਾਮ ਹਸਪਤਾਲ ਵਿੱਚ ਜੋ ਹੈ 37 ਡਾਕਟਰ ਵੀ ਕਰੋਨਾ ਪੋਜ਼ਿਟਿਵ ਪਾਏ ਗਏ ਸੀ। ਇਹ ਸਾਰੇ ਡਾਕਟਰ ਉਹੀ ਸੀ ਜੋ ਕਰੋਨਾ ਪੇਸ਼ੈਂਟਸ ਦਾ ਇਲਾਜ ਕਰ ਰਹੇ ਸੀ, ਸੋ ਉਹ ਵੀ ਪੋਜ਼ਿਟਿਵ ਪਾਏ ਗਏ ਸੀ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜੋ ਹੈ ਹੋਮ ਕੁਆਰੰਟਾਈਨ ਹੀ ਕੀਤਾ ਗਿਆ ਸੀ। ਤੇ ਨਾਲ ਦੀ ਨਾਲ ਹਾਲਾਂਕਿ ਉਹਨਾਂ ਦੀ ਜੋ ਹੈ ਇੰਨਾ ਜ਼ਿਆਦਾ ਗੰਭੀਰ ਨਹੀਂ ਹਾਲਤ ਨਹੀਂ ਸੀ, ਮਤਲਬ ਨੋਰਮਲ ਸੀ, ਬਟ ਜੋ ਅਸੀਂ ਹੁਣ ਦੇਖ ਰਹੇ ਹਾਂ ਕਿ ਜੋ ਸੈਕਿੰਡ ਵੇਵ ਆਈ ਹੈ, ਨਿਊ ਸਟ੍ਰੇਨ ਹੈ, ਸੋ ਇਸ ਨਿਊ ਸਟ੍ਰੇਨ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਜੋ ਇਸਦੇ ਪਹਿਲਾਂ ਵਾਲੇ ਕੋਵਿਡ ਦੇ ਜੋ ਸਿੰਪਟਮ ਸੀ ਉਹ ਵੀ ਬਿਲਕੁਲ ਚੇਂਜ ਹੋ ਚੁੱਕੇ ਨੇ। ਤੇ ਹੁਣ ਇੱਕ ਜੋ ਨਵਾਂ ਸਿੰਪਟਮ ਹੈ, ਨਵੇਂ ਸਿੰਪਟਮ ਨੇ, ਹੈ ਜੋ ਨਵਾਂ ਇਹ ਇੱਕ ਸਟ੍ਰੇਨ ਹੈ, ਇਹ ਕਿਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਕਿਸ ਮੂਵਮੈਂਟ ਤੇ ਕਿਵੇਂ ਰਿਐਕਟ ਕਰੇਗਾ, ਇਹ ਵੀ ਜੋ ਹੈ ਹਲੇ ਡਾਕਟਰਸ ਦੇ ਲਈ ਵੀ ਜੋ ਹੈ ਚਿੰਤਾ ਦਾ ਵਿਸ਼ਾ ਜ਼ਰੂਰ ਬਣਿਆ ਹੋਇਆ ਹੈ। ਸੋ ਫਿਲਹਾਲ ਅਸੀਂ ਜੀ ਗੱਲ ਅਗਰ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਦਿੱਲੀ ਦੀ, ਦਿੱਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਵਾਕਈ ਜੋ ਹੈ ਆਕਸੀਜਨ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਕ੍ਰਾਈਸਿਸ ਚੱਲ ਰਿਹਾ ਹੈ। ਤੇ ਜੋ ਕੁਝ ਅਸੀਂ ਤਸਵੀਰਾਂ ਵੀ ਵੇਖ ਰਹੇ ਹਾਂ, ਤੁਹਾਨੂੰ ਜ਼ਰੂਰ ਦਿਖਾਵਾਂਗੇ ਕੁਝ ਤਸਵੀਰਾਂ ਵੀ ਕਿ ਕਿਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਲੋਕ ਜੋ ਹੈ ਆਕਸੀਜਨ ਨੂੰ ਲੈ ਕੇ, ਮਤਲਬ ਅਸੀਂ ਕੁਝ ਕੇਸਿਸ ਵੀ ਸੁਣੇ ਕਿ ਆਕਸੀਜਨ ਨਾ ਮਿਲਣ ਕਰਕੇ ਕੁਝ ਪੇਸ਼ੈਂਟਸ ਦੀ ਡੈਥ ਵੀ ਹੋਈ ਹੈ। ਸੋ ਬਿਲਕੁਲ ਚਾਹਾਂਗੇ ਕਿ ਕੇਂਦਰ ਸਰਕਾਰ, ਕਿਉਂਕਿ ਅਕਸਰ ਅਸੀਂ ਇਹ ਚੀਜ਼ ਜ਼ਰੂਰ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਕਿ ਰੈਲੀਆਂ ਕਰਾਉਣ ਦੇ ਲਈ, ਇਲੈਕਸ਼ਨਸ ਦੇ ਲਈ, ਆਪਣਾ ਪਾਰਟੀ ਦਾ ਲਾਹਾ ਲੈਣ ਦੇ ਲਈ ਜੋ ਹੈ ਸਰਕਾਰਾਂ ਲੋਕਾਂ ਦੀ ਜਾਨਾਂ ਨਾਲ ਜ਼ਰੂਰ ਖੇਡ ਰਹੀਆਂ ਨੇ। ਸੋ ਇਹ ਚੀਜ਼ ਨਹੀਂ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ। ਬਿਲਕੁਲ ਜੋ ਜਿੱਥੇ ਜ਼ਿਆਦਾ ਰਿਕੁਆਇਰਮੈਂਟ ਹੈ ਉੱਥੇ ਇਹ ਨਾ ਦੇਖਦੇ ਹੋਏ ਕਿ ਇਹ ਕੋਈ ਐਂਟੀ ਪਾਰਟੀ ਹੈ ਜਾਂ ਕੁਛ ਹੈ, ਸੋ ਉਵੇਂ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ। ਸੋ ਟਾਈਮਲੀ ਜੋ ਹੈ ਸਾਰੀਆਂ ਜਾਨਾਂ ਬਚਾਈਆਂ ਜਾ ਸਕਣ। ਜੋ ਸੈਕਿੰਡ ਵੇਵ ਹੈ ਇਸ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਜੋ ਹੈ ਡਟ ਕੇ ਰਲ ਮਿਲ ਕੇ, ਜਿਵੇਂ ਕਿ ਅਰਵਿੰਦ ਕੇਜਰੀਵਾਲ ਨੇ ਵੀ ਕਿਹਾ ਹੈ ਕਿ ਕੇਂਦਰ ਅਤੇ ਰਾਜ ਸਰਕਾਰਾਂ ਮਿਲ ਕੇ ਜੋ ਹੈ ਪਲਾਨ ਬਣਾਉਣ, ਨੈਸ਼ਨਲ ਪਲਾਨ ਬਣਾਇਆ ਜਾਵੇ ਜਿਸ ਦੇ ਨਾਲ ਇਸ ਬਿਮਾਰੀ ਦੇ ਨਾਲ, ਇਸ ਸੰਕਟ ਦੇ ਸਮੇਂ ਦੇ ਨਾਲ ਨਜਿੱਠਿਆ ਜਾ ਸਕੇ। ਸੋ ਖਬਰਾਂ ਦੇ ਤਾਜ਼ਾ ਅਪਡੇਟਸ ਲਈ ਬਣੇ ਰਹੋ ਜੀ ਨਿਰਪੱਖਪੋਸਟ.com ਦੇ ਨਾਲ। ਹਰ ਤਾਜ਼ਾ ਅਪਡੇਟ ਤੁਹਾਡੇ ਤੱਕ ਪਹੁੰਚਦੀ ਰਹੇ, ਇਸ ਦੇ ਲਈ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਸਬਸਕ੍ਰਾਈਬ ਵੀ ਕਰ ਦਿਓ ਜੀ YouTube ਚੈਨਲ ਨਿਰਪੱਖਪੋਸਟ.com, ਤਾਂ ਕਿ ਹਰ ਨਿਊਜ਼ ਅਪਡੇਟ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਪਹੁੰਚੇ।